देखो, हम अपना आप नै ही भूल गए थे कि हम कौण सां, कित तै आए सां अर कड़ै जाणा, या परमात्मा नै आके बताई है। खड़े होके समझा दूँ भाई? हाँ। देखो, भगवान नै आके बताई है कि थम यो शरीर नहीं हो जो दिख रहा है ना, यो तो एक नश्वर है, एक दिन ये तो खत्म होण की चीज है। असली चीज के है? परमात्मा नू कहे, थम आत्मा हो, इस शरीर नै चलाणे वाली शक्ति हो। इस आत्मा के द्वारा हम बोलां हां, चालां हां, सारे काम करां हां। और देखो, जब या इस शरीर से निकल जा है तो आदमी देख दो, इस तरियां का बन जावे है। इस शरीर में आत्मा है या जीव आत्मा है, इसके अपने की तरियां हाथ है, पैर है, मुख सै, सारी चीज है, यो चाले भी है, फिरे भी है, सब कुछ करे है। लेकिन इसमें तै इसा के लिकड़ जावे है जो इसा इसा यो बन जावे है, यो हाड्डी मांस का पुतला बन जावे है। हाँ, तो या बात हमने माननी पड़ेगी कि इस शरीर में तै एक या एनर्जी, शक्ति कह लो, एनर्जी कह लो, या आत्मा लिकड़ गई। आत्मा लिकड़दे यो हड्डी मांस का पुतला बन गया। हाँ, तो भगवान ने बताई है कि या हमारी आत्मा है ना, इसके तीन अंग सैं। जिस तरह इस शरीर के अंग है ना, हाथ, पैर, नाक, कान, मुंह, इसे तरह हमारी आत्मा के भी तीन अंग हैं, मन, बुद्धि अर संस्कार। मन में तो म्हारे तरंग सी उठे हैं, के भी हमने जुकर आज यो कीर्तन का बुलावा आया, हम जावां कि ना जावां, मन में तो तरंग सी उठी। फिर बुद्धि ने के करया, बुद्धि ने उसका फैसला करया, अक चालां, चाल के देख ल्यां, कोई अच्छी ए बात होगी, जब भगवान की बात बतावें, के बेरा वा सुन के हम सुखी हो जावां। बुद्धि ने उसका निर्णय कर दिया और फिर वो म्हारे संस्कार बन गए। थारे मन में तरंग सी उठी, फिर बुद्धि ने फैसला कर दिया, वो थारा आज का यो अच्छा संस्कार बन गया। थम परमात्मा की बात सुनण आए हो, थारा बहुत अच्छा भाग्य बन गया आज यो, अच्छा संस्कार बन गया लाले। अर यो न्यू कहवै ना, के लेके आया था, के लेके जाओगा इंसान, ये संस्कार ही लेके जावै है। एक आदमी है, देखो, एक बालक है, झुग्गी झुपड़ी आला के पैदा हो गया, एक बालक है जमा सेठ के घर में पैदा हो गया। जो सेठ के घर में होया है, उसने के किमे कमा दिया, वो सारी प्रॉपर्टी का मालिक बन गया। और झुग्गी झोपड़ियां में उसने बेचारे ने दूध भी नसीब कोन्या। यो किसके कारण होया? ये हमारे संस्कारां के कारण होया। न्यू कहा करे कि आत्मा लेके भी जावै अर लेके भी आवै, उसे अनुसार उसने सब कुछ मिल्या है। कि वो अच्छे कर्म करके गई थी, अच्छे घर में पैदा हो गया, जो भी उसे कर्म करे तो उसे घर में जन्म हो जावे है उसका। हाँ, तो ये हमारे सारा न्यू नहीं सोचनी हमने कि हम के लेके जावांगे, हम आड़े तो संस्कार लेके जावांगे। एक कर्मां का झोला है, वो अच्छा का भर लो चाहे बुरे का भर लो, उसका अनुसार अगला जन्म होगा हमारा। या बात हमने माननी पड़ेगी। देखो, फिर इस भाई ने बताई है कि उस आत्मा का रहण का स्थान किस है। यो जो दो नैना के बीच यो लाल लाल यो दिखा रखे, हमारे घर की निशानी है। इस उरा आत्मा रहे है। जब आदमी के लाले एकदम एक्सीडेंट हो गया, किमे चोट लाग गई, चोट लाग गई, उसके हाथ पैर कट गए, तो न्यू कहेंगे बच जाएगा, कोई बात नहीं, हाथ पैर के लागी है। और जब आदमी का सिर में चोट लाग जे, न्यू कहेंगे ईब कोन्या बचे। ईब क्यों कोनी बचे? वो हमारी आत्मा का रहण का स्थान है। जब मान लो इस भूकंप आ जा, इब इस घर की छात हलण लाग जा, इस घर में हम बैठे हाँ तो हमें बाहर ही लिकड़ांगे। हाँ, तो इसी तरह भी ये हमारे सिर में कोई गहरी चोट लाग जाए तो ये आत्मा अपना स्थान छोड़ जाए, उसे टेम या चली जावे है। हाँ, तो न्यू बतावे भी गुद्दी पाछे मत सै, आत्मा कित रहे इस शरीर में। भगवान ने आके जमा निर्णय कर दिया कि ये आत्मा हमारी दो नैना के बीच में रहे है। इस तै सिद्ध हो गया कि आत्मा उरे ही रहे है। हैं, तो देखो, फिर इस शरीर की तुलना इस गाड़ी के साथ करी है। अर यो भाई भी टिक्का ला रहा है। टिक्का का मतलब के था? टिकणा। हमने इसमें अपने इस घर में टिकणा है कि यो म्हारा घर सै असली, और इसमें हमने टिकणा है। और यो सफेद चावल का दाना लगा दिया। सफेद चावल किसका? पवित्रता का। जब हम इस घर तै आए थे ना, यो म्हारा घर सै यो लाल लाल, और इस घर तै आए थे, म्हारी आत्मा बिल्कुल चावल की तरह पवित्र थी। हम जन्म लेंदे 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 इस तरीके या स्टेज आ गई म्हारी, हैं, आए गए जाए गए, और यो म्हारी हालत होगी। फिर या इस शरीर की तुलना इस गाड़ी तै करी है। यो एक शरीर हमारा गाड़ी है, इसमें कुण बैठा है? आत्मा इसको चलाण लाग रही है, आत्मा इसका ड्राइवर, इसका आत्मा है। देखो, इस गाड़ी में जो तेल घाल देंगे और इस ड्राइवर ने भूखा रखेंगे, तो भी गाड़ी कोन चाले। और ड्राइवर कुछ खा लेगा या गाड़ी में तेल पाणी नहीं तो या गाड़ी जिब भी नहीं चालै। तो हमने इस गाड़ी ने चलाण खातर जो यो शरीर हमारा, इसमें यो आत्मा राजा बैठी है, तो इस आत्मा खातर हमने परमात्मा का ज्ञान सुणना पड़ेगा। उस तै म्हारी आत्मा में ज्ञान का घिरत डालेगा। जिस तरह दीवा में घी घाल द्यां तो वा लौ चसण लाग जावै है। तो आजकल सबकी आत्मा किसी हो रही है, काली हो रही है। आदमी में इतनी भी सहन शक्ति कोन रह रही, कोई माड़ी सी बात कह दे तो मरण भाजै है, एकदम गोली खाण भाजै। क्यों भाजै है? वा आत्मा काली होगी। इस शरीर खातर तो सारा दिन नुहा दिया, धुआ दिया, खुआ दिया, प्या दिया, इसका तो सात दिन लागे रहे। इसका खातर तो 5-5 हजार के बाळां के भी पीसे लाया हुआ, फिर वो उस तै कुछ नहीं बनता। कि वो शरीर शरीर की करी, जो यो आत्मा इस शरीर या ड्राइवर बैठा था, यो भूखा हो रहा है। हाँ, तो इसकी के खुराक है? परमात्मा का ज्ञान है। इसलिए भगवान ने आके बताई है कि भी इस गाड़ी ने ठीक चलाण खातर जब हम परमात्मा तै अपना कनेक्शन जोड़ के और 1 घंटा परमात्मा की बात सुणांगे तो इसमें ज्ञान का घिरत डलेगा, हम अपना घर परिवार आच्छे तरियां चला सकांगे। तो इसलिए माताओं, 1 घंटा परमात्मा का ज्ञान जरूर सुणो। यो जमा असली ज्ञान है। शिव जी महाराज ने इस धरती पर आके परमात्मा ने दिया है, उसने ये चित्र बनवाए हैं, कोई साधु सन्यासी का कोनी दिया, ओड़ा परमात्मा शिव जी महाराज का ज्ञान है। और 1 घंटा जरूर सुणो। ओम शांति।